जोहार दोस्तों, कैसे हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ अच्छा हो। संगवारी हो, अभी हमन घूमत हन वन मंडल मुंगेली में, ठीक है। बहुत ज़्यादा घनघोर जंगल हे एती बर, त देख सकत हव, अपन तीनों कोई घूमत हन एदे। ये रितेश भाई, मोर रामातार दोस्त, अउ घूमत हन संगवारी हो। अउ जंगल के नौकरी कैसे रहिथे, तेनो बताहूँ संगवारी हो आप मन ला। त बने रहा ब्लॉग में, ठीक है। फिलहाल देख सकत हव, ये हरे जंगल, पहाड़ पर्वत से घिरे हुए आबादी देख सकत हव, पूरा चारों तरफ पहाड़ पर्वत से आच्छादित। अउ ये बीच मस्त सही लोकेशन हवे, देख सकत हव एदे। संगवारी हो, घूमत हन, ठीक है। अउ इसे जो एरिया रहिथे, आई वाला रखथे जो वन विभाग के टीम रहिथे तेन मन। अउ एती बर शेर भालू भी रहिथे, ऐसे कहात रहिस हवे, त अगर सामने वहाँ जी दिखाऊँ आप मन ला, ठीक है संगवारी हो। त घूमत हन हमन मस्त टाइप से लोकेशन में, देख सकत हव एदे, तगड़ा सा एदे। अउ रास्ता ल देख सकत हव आप मन। अउ सुने हन, वो जो ऊपर दिखत ना, ओती बर आदमी रहिथे कि सुने हन, त ओती जात हन हमन। बैगा जनजाति के लोग मन रहिथे, देख सकत हव, मस्त ह रेंगत हन हमन। संगवारी हो, आप मन अभी देखत हव पीछे साइड बहुत बड़े भिंभोरा, एमा पहले इसे कहा है बहुत बड़े सांप रहा कहिथे, नांग सांप, शेष नांग सांप। त देख सकत हव, ये जो है बड़े जन भिंभोरा एकरा। फिलहाल घूमत हन एदे मस्त टाइप से, ये देख सकत हव भिंभोरा। संगवारी हो, अगर आप मन भी वन रक्षक बनहा मस्त टाइप से, अभी तो एक नंबर प्रकृति के बीच में रहिहा अउ प्रकृति के सुरक्षा करे मिलही आप मन ला। पेड़ पौधा, पहाड़ पर्वत के सब ला सुरक्षा करे मिलही, ओखर हकदार रही आप मन, ठीक है। तो इसने प्रकृति के आनंद लेना है, थोड़ा अच्छा से मेहनत करा, ताकि आप मन भी वन विभाग के टीम बन सका, मेंबर बन सका मस्त टाइप से, और इस प्रकार से आनंद ले सका, ठीक है, एक नंबर टाइप से। और प्रकृति के बीच में रह सकता, प्रकृति बचा सकता हो आप मन, तो सुरक्षा आपके हाथ में है, ठीक है। तो घुमाथन आप मन ला। संगवारी हो, हमन करथन ट्रेकिंग पहाड़ के, तो चला हमन बने रहा वीडियो में मस्त टाइप से। तो घुमाथन आपो मन ला भी भाई एक नंबर। ये देखो जंगली जानवर ही मन हरे। संगवारी हो, भालू हमला करने वाली होही हमर ऊपर, घात लगा बैठे, ऐसे लगथे हमन ला, खबर आभास हो गए है। अउ देख सकत हव, पूरा घूमत हन जंगले जंगल के बीचों बीच में, मजा आथे, प्राकृतिक आनंद लेथन। बहुत मजा आथे। शहर से, सकल शहर के चकाचौंध से दूर ये जंगल झाड़ी में बहुत मजा आथे संगवारी हो, एकदम ठंडा ठंडा हवा चलत हे। अउ देख सकत हव, पूरा पहाड़ी वहाड़ी सब चीज हवे हमर पास। इस प्रकार से अपन डंडी रख सकत हव अपन सुरक्षा बर, ठीक है, ताकि सामने से कोई भी जानवर आए तो हमला करे तो कुछ अपन सुरक्षा बर रख सकत हव। दिखा रे एक बार रे, ये तीर। ला भाई, इस प्रकार से रख सकत हव अपन सुरक्षा बर संगवारी हो। और बाकी देख सकत हव घनघोर जंगल है मस्त टाइप से, पहाड़ पर्वत है जी बर एक नंबर। गंदे भालू कहाँ छुपा है, गंदे भालू? हमन ओखरे एरिया में आ गे, उही में छेड़ना बहुत बड़े मूर्खता है संगवारी हो, ठीक है। बाकी ओखर एरिया में आ गए हैं, भालू के एरिया में, है ना, भालू के एरिया में आ चुके हैं। बाकी भालू ह बहुत दूरिहा चल दिस होही, काबर एके जगह नहीं रहा है, ठीक है। ओखर माड़ा ओ साइड है, दो साइड, ओ साइड है ओखर माड़ा है, तो हमन ओ साइड नहीं जान भाई साहब, ओ साइड जाबे तो बहुत दिक्कत हो सकथे हमर ऊपर, है ना। फिलहाल घूमत हन संगवारी हो फॉरेस्ट में, मजा लेवा आप मन भी। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं फाइनली शिवलिंग के वो जगह में, जेती बर देख सकत हो चारों तरफ शिवलिंग ही शिवलिंग, पत्थर दिखाई दिए आप मन ला, तो आप मन ये देख सकत हो भयंकर टाइप के। और नांग सांप संगवारी हो, ये सब बहुत बड़े शेष नांग टाइप के पत्थर बने हैं। तो बीचों बीच जंगल में हवा संगवारी, तो अहिल देखे बर आए हैं हमन, फाइनली पहुंच गए जगह में, ठीक है, देख सकत हो। अभी आप मन ला ऊपर लेके चलबो, आप मन ला देख सकत हो, ये एक नंबर शिवलिंग, शिवलिंग पत्थर है। और ऊपर से मस्त पानी आथे, पानी कति ले आथे पता नहीं चल संगवारी, काबर ऊपर में पहाड़ हवय। तो ऊपर लेके चलबो संगवारी आप मन ला, ठीक है, बने रहिए, बने रहिए संगवारी ब्लॉग में, बहुत मजा आने वाला है ब्लॉग में, खासकर नेचर लवर मन बर। जिंदगी में संगवारी हो, एक बार जीथे, एक बार मरथे, और एक बार जीवन जीथे, ठीक है। तो हमन जिए बर आए संगवारी हो, तो हमन ऊपर जाथन जिए बर, तो पता नहीं जीबो कि मरबो, आप मन बताए थन, ठीक है। हमन जाथन संगवारी हो, मस्त चलो भाई। ऊपर में जाथन, पूरा पहाड़ ऊपर, ऊपर में असुरन मन के जात रहिथे, तो उमा दिखाबो आप मन ला, ठीक है, तो बने रहिए ब्लॉग में। ओ बेटा जी, किस्मत की गाड़ी कभी यहाँ, कभी वहाँ, वहाँ, कभी वहाँ। दोस्तों, फाइनली हम लोग जैसे तो नीचे से पूरा ऊपर, पहाड़ ऊपर आ चुके हैं। और इधर का सीन देखिए गाइस, जबरदस्त भाई साहब, क्या ही बोले। अभी ऊपर चढ़ाई करना है, पहाड़ ऊपर देख सकते हो। और ऊपर में आदमी रहिथे संगवारी हो, का बताऊँ आप मन ला। ऊपर में आदमी का खात होही, का पियत होही, अतका दूर ले हम तो थक गेन रेंगत रेंगत, अब पता नहीं। तो एकर बारे में जाना, ठीक है। ये पहली हाथी रहत रहिस हवय, ये जो पथरा दिखत हे मन, है ना, हाथी ह पथरा में बदल गे हवय। तो आप मन देख सकत हो ये दे, ओहू जो हाथी रहिस हवय, पूरा पथरा में बदल गे संगवारी हो। देख सकत हो ये दे, हाथी पत्थर कहिथे मन ला, तो आप मन ला बताए हन, पूरा मस्त देख सकत हो ये दे। संगवारी हो, देख सकत हो ये दे, पूरा पहाड़ हे चारों तरफ हमर, और बीच में हमन घूमत हन ये दे। अभी बज चुके हमन, 3-4 घंटा हो गए संगवारी हो, घूमते हन। बाकी ये देख सकत हो ये दे, लाठी धरे धरे भयंकर टाइप के एक नंबर पहाड़ हे यार, एक तो खतरा।